सिंधी मानू गड थी छा बशीर खान कुरैशी सा करोड़ सिंधी गड थी कराची में अचे तो हाने बशीर खान कुरैशी अकेलो न तहां सभई सिंधी मानू साथ दींदो ऐं जॾहिं सभई कराची में करोड़ सिंधी गड थी चवंदो त न खपे पाकिस्तान न खपे समझो टुटी वियो सिंध कोई मां जी मरकजी क़यादत मोहतरम बशीर खान कुरैशी जे अॻुवाणी में तव्हां वटि हिकु पैगाम खणी आई आहे, हिकु मैसेज खणी आई आहे त सिंध जेका हज़ारे सालनि खां आज़ाद मुल्क जी हैसियत में रही, सिंध जेका हज़ारे सालनि खां आज़ाद वतन जी हैसियत में रहंदी आई, पर पंजाब साम्राज्य पाकिस्तान जी रूप में 50 सालनि खां उन जे तेल जे मथां उन जे मेदनात जे मदासिन खां इहो वचन वठण आया आहियूं त टेवी मार ते कराची जे अंदर जेकी ही रियासत जा नाम निहाद दलाल पाकिस्तान जे करारदाद जो ॾींहुं ठहनि था उन ॾींहुं रहबर सिंध साईं GMC जा पैरोकार पंहिंजे उन वचन जो वर्जा कंदा त न खपे पाकिस्तान न खपे। सिंध जी मुल्कन खे लुड़कन में तब्दील केर करे तारो इश्क कुछ जज़ब जंबश में अचे तो सिंध के कत्ल करण जो साज़िशूं थियनि ता सिंध जा आशिक कुछ न कुछ जज़बाती थियो था या नथा थियो याद रखे छड़ियो सिंधु दरिया सिंध जे रगुन में साह जे बराबर ऐं पंजाब में तहाजे महबूब सिंध जे रगुन ते बंद बधा वो पैगाम खणी अवां वटि आया आहियूं ऐं वो पैगाम उन पैगाम जे लाइ सैयद चयो त मुंहिंजो जेको पैगाम आहे उहो लतीफ़ जो पैगाम आहे ऐं लतीफ़ जे पैगाम जो शारिह आहियां ऐं उहो पैगाम इहो आहे त साईं मसदाई करी मथे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद त असांजी ॿोली जी का इज़त न हुजे, असांजे दरिया खे सुकायो वञे, असांजी मैदानात ते कब्ज़ो कयो वञे, असांजे सनती इदारनि खे उन्हनि ते कब्ज़ो कयो वञे, नौकरियुनि जा दरवाज़ा सिंधी माण्हुनि लाइ बंदि कया वञनि, सिंधी माण्हुनि खे पंहिंजे वतन में जलावतन कयो वञे। सिंध जे लाइ मोहबत पैदा थिए असां फ़क़ति इन ॻाल्हि जा मुहताज आहियूं। असां ही जेके चर्चा जूस जेके कॾा था वठूं फ़क़ति इन ॻाल्हि लाइ असां जेके दोस्त जे पासे ॻाल्हियूं करे विया फ़क़ति इन ॻाल्हि लाइ त तव्हांजे ज़हन में पंहिंजे वतन सिंध लाइ मोहबत पैदा थिए। हाणे तव्हां धरती जे गैरतमंद माण्हुनि जे मथां छॾियल आहे त उन जंग में असां बुज़दिल जा कायर बणिजी पंहिंजे घरनि ऐं ॿिरनि में लिकी वेही रहूं या हिन धरती माउ जा गैरतमंद ऐं हिलाली फर्दंद बणिजी अमल ऐं जदोजहद जे मैदान में निकिरी पंहिंजे वतन जी हिफ़ाज़त था कयूं। हाणे उहो सिंध ते छॾियल आहे, सिंध जे माण्हुनि ते छॾियल